छत्तीसगढ़ के सहारा मीडिया में काम करने वाला पुराना कर्मचारी मन आज अपन वेतन, ग्रेच्युटी और बकाया राशि के भुगतान के मांग ला लेकर के शांतिपूर्ण ढंग से प्रदर्शन करिन। वैसे तो सहारा के आर्थिक गड़बड़ी के बारे में पहले ही इन्वेस्टर मन, निवेशक मन अलग-अलग मोर्चा में राज्य और केंद्र सरकार से शिकायत कर चुके हैं, लेकिन सहारा मीडिया में काम करने वाला कर्मचारी मन के बारे में अभी तक कोई भी फैसला या पहल नहीं करे गए हे। पत्रकार मन के कहना है कि सहारा मीडिया में ओमन मन करीब 20 साल तक नौकरी करिन, लेकिन ओमन ला 2014 के बाद से ना तो पूरा वेतन मिले हे, ना पीएफ या ग्रेच्युटी के कोई पैसा मिले हे। भोपाल या लखनऊ के कार्यालय में फोन करे के बाद कोई संपर्क में उत्तर भी नहीं मिलत हे। एखर से पत्रकार या मीडिया कर्मी मन अब अपन काम के पैसा मांगे बर काफी निराश हो चुके हैं। ओमन के कहना है कि नोएडा के सहारा के दफ्तर से भी जब भी फोन में संपर्क करे के प्रयास करे गिस, तो वहां से कोई जवाब नहीं मिलिस। एखर सेती अब ओमन मन मजबूर होके सहारा के खिलाफ प्रदर्शन करे बर एक प्रयास करत हें, जेखर से ओमन के बकाया वेतन, पीएफ और ग्रेच्युटी की राशि ओमन ला मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।